गया एक शहर हे, अउ ओकर नाम एक झन असुर के नाम से पड़िस। अच्छा। गयासुर। हाँ। गयासुर नाम के एक झन असुर रहिस, वो बहुत दिन ले तपस्या करिस, तो विष्णु भगवान ह ब्रह्मा ला भेज के वोला वरदान दे बर भेजिस। भेजे हे। तो गयासुर काय वरदान मांगिस कि जतेक भी संसार में देवी देवता हो, सबो मोर ऊपर आके समा जाओ। समा जाओ। अपन भव ले तार करे बर गयासुर ओसने विचार करिस, अउ जतेक भी संसार के देवी देवता हो, वो मोर में आके समा जाओ। हाँ भैया। अब सब देवी देवता आके ओकर ऊपर समा गे। तो वो गयासुर ह सोच भाई, एक जगह रहितिस नहीं, तो वो तुर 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 रेंगे ल धर लिस। अब जे कोती जावय, ते कोती के नर नारी मन ओकर दर्शन मात्र से ही तर जावय। तर जाय। अउ ओला स्वर्ग के प्राप्ति हो जाय। जय हो गुरुजी। अब स्वर्ग में भीड़ बाढ़े लाग गे। हाँ। काबर? स्वर्ग अउ नरक, जेन पाप करथे त नरक जाथे। जय हो। तो ओला देख के सब तर गे, ओकर पाप कट गे, तो स्वर्ग में भीड़ हो गे, भीड़ हो गे। जमा हो गे। अच्छा। अब एला देख के सब देवता मन घबराए लागिस। हाँ। अब विष्णु भगवान करा गिस कि एकर उपाय करो भाई, वो तो सबला तारत रेंगत हे। अच्छा। तो ओला ब्रह्मा जी किस, अउ तोर बोर्री में हमन तपस्या करबो किस। हाँ। अउ तपस्या करे बर अग्नि के धुआं ला बारिस तो गयासुर के वो जगह नाश हो गे। नाश हो अउ वो नाश होइस तो सबो देवता के मन के वो जगह वास हो गे। अउ ओला वरदान दिस कि ते अइसे नहीं मरस, काबर बहुत झन ला तार के मरे हस, ते अच्छा काम करे हस, तो तोर नाम से ये शहर पड़ही करके गया नाम के शहर रखिस। जय हो। नहीं? हाँ। अउ एक अउ कथा हे, जेला आप पंडवानी में जाथो तो जानत हो कि पितर काबर मनाथे। कर्ण नाम के एक झन राजा रहिस, पांचों भाई पांडव के भाई रहिस कर्ण। भाई रहिस हे, कर्ण। कर्ण। हाँ जी। तो कर्ण हा बहुत दानी रहिस। कइसे? सुत के उठे अउ सब प्रजा मन ला सोन चांदी मोहर के दान करे। जय हो गुरुजी। जब ओकर मृत्यु होइस तो ओला स्वर्ग के प्राप्ति होइस, तो वहाँ स्वर्ग में इंद्रदेव ह ओला खाए बर काय दिस? हीरा मोती। अच्छा। हीरा मोती खाए बर दिस। हाँ। तो कर्ण बोलिस कि मोला कइसन भोजन देत हव, सब ला खीर पूड़ी देत हव, मोला हीरा मोती देत हव। देत हव। तो इंद्र समझाइस कि ते तो पुरखा ला पानीच नहीं दे हस, तोर पुरखा ला ते पूजेच नहीं हस, कोनो भोजन कराएच नहीं हस, तो तोला हमन भोजन कइसे देबो? कहाँ के देबो? जेन ला ते दे हस, तेला भोगत हस, जेन ला जइसे दान करे हस, ओसने पावत हस। पावत हस। तब ओकर प्रायश्चित करे बर ओला फिर से 16 दिन बर पृथ्वी लोक भेजिस हे, अउ उही 16 दिन ले हमन ह पितर मानथन। अउ वो 16 दिन में वो कर्ण रहिस, तेन अपन पितर मन के पूजा करिस, पिंडदान करिस, एकरे से हमन पितर मानथन। अउ आगे के कथा ला आगे चौपाई में सुनाबो। बोल लखन श्री रामचंद्र की जय।